الحمد لله وكفى والصلاة والسلام على سيد الرسل وخاتم الأنبياء أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولا تقتلوا أولادكم خشية إملاق نحن نرزقهم وإياكم إن قتلهم كان خطأ كبيرا صدق الله وصدق رسوله النبي الصادق الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. حضرت عمر رضی اللہ تعالی عنہ جو قرآن شخص آئے انہیں زنگدوں نے جو نوجوان پٹ بھی حضرت عمر سے کہ دان نہیں صحیح مجھے پٹا پر مجھے نافرمان تھی مجھے چاہیوں کون دو وٹھی مکھے ان جی خدمت جی ضرورت ہے پر مجھے بے جو ہی کون دو وٹھی. حضرت عمر سے جلالی جوان ہوئی یکدم ایک درو گھرائی انہیں نوجوان کے سبق سکھانا جی تو انہیں نوجوان حضرت عمر سے کہ عرض کہو سے جلدی نہ ماریو آرہی ایسا کہ یوگ تو بدایو تو اولاد جو بھی کو پیتے حق آئے. حضرت عمر فرمایو اولاد جا پیتے چار حق آئے. پہرے نمبر دے اولاد جو پیتے حق آئے شادی کرے تھنے کو کارو رسن شادی کرے حیادار پردے دار اور رسا شادی کرے جنو خاندان معلوم ہو جائے جو تمہا جو اثر اولاد تھی لوا جی حضرت خواجہ قطب الدین بختیار کا کی رحمت اللہ علیہ کری اماں جو پٹھو چند سالان جی عمر میں مدرسے موائیو چاہیے اماں مانی کھتے آمر چیس پٹھا وضو کر وضو کہیں جی اماں ہانے چا کیا امر چیس پٹھا مسلوئی چا جی اماں ہانے چا کیا امر چیس پٹھا ہانے ہتھا متھی کھڑی کرے رب کو دعا گر اے مجھا سنا اللہ جی سجے جہان کے روزی تو دی مجھے روزی جو بھی بندو بست کر دعا گری بس کہیں جی اماں ہانے چا کیا امر چیس پٹا الماری جو دروازو کھول اللہ تجھے روزی جو بندوبست کرے ججو مانی دا پاگا پچائے رکھا دیا پٹا جو ایمان ہے یقین بیٹھا ہے دا روزی جنواروں کیرا اللہ. ایک دفعہ قطب الدین جی اماں کا مانی پچائے وسری بھائی گوٹھ میں کا شادی تکرے بھائی اتے جو پوتی دینے کی جی فکر تھو در مجھے پٹر جو ایمان کمزور تھی ویندو اگے اولاد جے ایمان جو فکر ہو
हाणे असांखे औलाद जे पेट जो फिक्र आहे 500 जरेब ज़मीन ठाही आहे चवंदा न 500 जरेब ॿिया बि हुजनि औलाद जे पेट जो मसलो आहे 100 दुकान काज़ी अहमद में ठहराइनि चवंदा न 200 दुकान ॿिया बि हुजनि औलाद जे पेट जो मसलो आहे करोड़ रुपया बैंक में बैलेंस पियो आहे चवंदा न 2 करोड़ ॿिया बि हुजनि औलाद जे पेट जो मसलो आहे असांखे इहो त फिक्र आहे त असांजे मरण खां बाद औलाद जो छा थींदो पर इहो कंहिंखे बि फिक्र कोन्हे त औलाद जे मरण खां बाद औलाद जो छा थींदो बाबा सुभाणे जो पुट पीउ मां खां अॻु में मरे त क़बर में छा थींदुसि माशर में छा थींदुसि पुट पीउ मां खां अॻु में मरंदा आहिनि मुंहिंजा मोहतरम साथियो औलाद जे ईमान जो फिक्र कयो ईमान वॾी क़ीमती शइ अथव सभ खां वधीक माल माल खां वधीक जान जान खां वधीक इज़त इज़त खां वधीक ईमान अथव माल जान ते कुर्बान कबो जान इज़त ते कुर्बान कबी पर नंगर चंड जा मुसलमानो इज़त ईमान ते कुर्बान कबी कुराड़ी बीबी सुमैया ज़ालिम अबू जहल हुन जी हिकिड़ी टंग हिकिड़े उठ सां ॿधी ॿी टंग ॿिए उठ सां ॿधईसि चई सुमैया अञा बि वक़्तु थई आहे पंहिंजी जान बचाया ईमान बचा कुराड़ी बीबी सुमैया चई त हिकिड़ी जान या अल्लाह मूंखे त ईमान जे करे सभु कुझु कुर्बान कयो बंगला सोन चांदी जा ढेर शाही लिबास हिंदोरा बादशाही वॻा बादशाही खाधा ॿियो त सभु कुझु कुर्बान कयमि पर या अल्लाह अॼु मां तुंहिंजे करे तयारु कई आहे वनज्जिनी मिन फिरऔन वअमले या अल्लाह इन फिरौन खां तूं मूंखे बचा हिन जे करतूतनि खां तूं मूंखे बचा वनज्जिनी मिनल क़ौमि ज़ालिमीन या अल्लाह ही त ज़ालिम पर हिन जी सॼी क़ौम ज़ालिम हिन ज़ालिम क़ौम खां तूं मूंखे निजात ॾे अल्लाह ताला बीबी आसिया जी दुआ क़बूल कई उन ई वक़्त में उन जो दम परवाज़ थी वियो हदीस में चए थो मुंहिंजे नबी फरमायो क़यामत जो ॾींहुं थींदो आसिया मां मोहम्मद मुस्तफ़ा जे निकाह में मक़ाम महमूद जेका रब खे सभ खां वेझे में वेझी जाइ आहे उते अल्लाह ताला आसिया जे लाइ बंगलो तयारु कयो आहे जिते राति ॾींहुं रब जो दीदार हिफ़ाज़त कयो ईमान जी ईमान वॾी क़ीमती शइ अथव चोर पिया घुमनि ईमान जा हिकिड़ा मेन नकरनि जा चोर रढुनि जा चोर ई व्याज खोर पैसे जा दुश्मन अथव ये राशि ऑफिसर पैसे जा दुश्मन अथव ये हराम खोर ठेकेदार पैसे जा दुश्मन अथव ये मिनिस्टर पैसे जा दुश्मन अथव ॿिया हज़रात अड़ान जेके पैसो बि फुरींदा त ईमान बि फुरींदा चवंदा बाबा बाबा साईं जो उर्स मुबारक आहे गाबा बि ॾियो पाॾा बि ॾियो बकर बि ॾियो घंटा बि ॾियो ॾनो बि ॾियो पुगर बि ॾियो पछाड़ी में चवंदा रब वटि का शइ कोन अथव सभु कुझु बाबे वटि अथव बाबे जे क़बर जी मिटी खाओ तव्हांजा मसला हल थी वेंदा बाबे जी क़बर ते जेको मटु पियो आहे हुनजो पाणी पीअंदव त तव्हांखे औलाद थींदो ख़बर जा पन खाईंदव त बीमारनि खे शफ़ा मिलंदी हू माल पिया फुरनि ही माल पिया फुरनि हिफ़ाज़त कयो ईमान जी पाण हिफ़ाज़त कयो क़ुरान पढ़ो नमाज ज़ीरो अथव रोज़ो ज़ीरो अथव हज ज़ीरो अथव ज़कात ज़ीरो अथव ख़ैर ख़ैरातूं सभु ज़ीरो अथव बाबा हिकिड़ो वॾेरो बैंक जो चेक उन ते रुगो ॿुड़ियूं लिखे ज़ीरो 100 ॿुड़ियूं लिखी ॾिए अंग हुजे ई न पैसा मिलंदा मैनेजर साहब थाणे ते फोन कंदो पुलिस पहुची वञे हिकिड़ो फराडी माण्हू बैंक में आयो आहे
पुलिस पहुची वेंदी, हथनि में हथ कड़ियूं, पेरनि में डंडा ॿेड़ियूं हणी वञी थाणे में उछलाई। लंगर जा दोस्तो भली असांजे अमाल नामे में नमाज़ुनि जा अंबार, रोज़नि जा अंबार, ज़कातुनि जा अंबार, हज उमरनि जा अंबार, ख़ैर ख़ैरातुनि जा अंबार हुजनि। इहे सभु ज़ीरो अथव, इहे सभु ॿुड़ियूं अथव। जेसि ताईं ईमान ऐं अक़ीदे जो अंग न हूंदो, न निमाज़ क़बूल, न रोज़ो क़बूल, न हज क़बूल, न ज़कात क़बूल, न क़ुर्बानी क़बूल। अल्लाह सां फरमाईंदो खुदू, पकड़ियोसि, हथनि में हथ कड़ियूं हणोसि, पेरनि में डंडा ॿेड़ियूं हणोसि, फगुल्लू, ॻिचीअ में कुतनि वारा ॻट विझोसि, सुम्मल जहीम सल्लू, जहन्नम में दाख़िल कयोसि। ही फ्राडी आहे, इन्नहू कान ला युमिनु बिल्लाहिल अज़ीम। छो त हिन जे अमाल नामे में ईमान ऐं अक़ीदे वारो अंग न आहे, हिन जी काई इबादत क़बूल न आहे। हज़रत याकूब अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे, उलुल अज़्म पैगंबर आहे। आख़िरी वक़्त में मौत जे बिस्तरे ते सुतो पियो आहे। 12 पुट उन जा मथां बीठा। उन वक़्त में भी अल्लाह जे नबी खे पंहिंजे औलाद जे ईमान जो फ़िक्र हुयो। क़ुरान तो फरमा पंहिंजे पुटनि खे तो जे माता बुदून मिन बादी, ओ मुंहिंजा पुट ॿुधायो मुंहिंजे मरण खां बाद कंहिंजी इबादत कंदव? रुकू कंहिंजो कंदव, सजदो कंहिंजो कंदव, नज़र न्याज़ कंहिंजो कंदव, दुआ कंहिंखां घुरंदव, औलाद कंहिंखां घुरंदव, नफ़े नुक़सान जो मालिक कंहिंखे सम्झंदव? ईअं त कोन थींदो जो सुभाणे मां मरी वञा त मुंहिंजी क़बर ते कुबो ठाहे, मुजावर बणिजी अचे, मुंहिंजे क़बर जी पूॼा कयो, मुंहिंजा सजदा कयो। बाबे इसहाक, चाचे इस्माईल, ॾाॾे इब्राहिम जे क़बरुनि जा मुजावर त कोन बणिजंदव, उन्हनि खे त कोन सॾींदव। कालू नअबुदु इलाहक, चओ अब्बा घबरा न, जीअं असां तुंहिंजे हयातीअ में रब जी पूॼा कंदासीं, तुंहिंजे मरण खां बाद बि असां तुंहिंजे उन अल्लाह जी पूॼा कंदासीं। व इलाह आबाइक, अञा ताक़ीद कयो, अब्बा तुंहिंजो बाबो इसहाक, असांजो ॾाॾो इस्माईल, उन्हनि जो जेको रब आहे उन जी पूॼा कंदासीं। अञा ताक़ीद कयो, इलाह वाहिदा, असां हिकिड़े अल्लाह जी पूॼा कंदासीं। वनहनु लहू मुस्लिमून, बाबा जी तुझे हयाती में असां रब जो ईमान या कड़ी तो हदीस में चए तो मन ता काहिनन, जेको आयो भोपे वटि, जिके बि तावीज़ भला ये जेके फारूं पिया वॼनि, ॿुधाइनि पिया त तोखे जिन तोसां ड्रॉ थियल आहे, तोसां वॾो ज़ुल्म थियो, ये भोपा ई रही। वरना ताका इन्हनि नबी फरमायो जेको भोपे वटि वियो, किताब त पटे ॾिस, फार त शादी थींदी या कान थींदी, ज़ाल मिलंदी या कान मिलंदी, नौकरी मिलंदी या कान मिलंदी, घर में बीमारी वञे ई कान थी, वाड़े में बीमारी, अलाए कंहिं रत हारे वियो आहे, कंहिं महिल मेंह मरी वई, कंहिं महिल ढगी मरी वई, कंहिं महिल बकरी मरी वई, वॾो मूंसां ड्रो थी वियो आहे, मां कारोबार में पोइते पइजी वियो आहे, ज़ाल जो सोन चोरी थी वियो आहे, कान काशे घर में गुम थी वञे, जेको इन मक़सद जे लाइ भोपे वटि हू बि वरी निभागा वरी न खे हणंदा आहिनि बसि, या वरी पठाणनि वारी दॿड़ी हाणे उन में ॾिसंदा, ॾिसी चवंदा बाबा तोसां वॾो ज़ुल्म थियल आहे, तोसां वॾो ड्रो थियो आहे, अथई घर जो भाती, अच्छी कमीज साई काच, अरे बाबा अच्छी कमीज साई काच त अधे खे अधे त तव्हांखे भली अथई, हिते बाबा माई आहे गुलाबी लटा, अरे बाबा या त भाॼई आहे, भाॼई तव्हांजो घर हूंदो कयो। मीरपुर मां चले असांजा दोस्त मके में रहंदा आहिनि, उन्हनि जो सोन चोरी थी वियो, भोपे चवनि त बाबा तव्हांजो भेनरूं
جو ماں جو سون بھینرن دھیرن دھیرن وچاریوں رون ہوئے عرب پتی اساں ماں جو چور سون چوری ہلائے کورو نظر لگی گئی ایسا توحید پرستن کے جو اجاں تے ایسا جو ایمان نہ تھے نبی سے فرمایا من اتا کاہنن جے کو بھوپے وٹ ویو وصدقہ وری ان جی تصدیق کئی جیکا تو گال کئی ہے صحیح ہے مجھے نبی فرمایا ماں محمد ان کو بیزار آیا اسلام اسائن جو کوئی تعلق نہ ہے کوئی واسطہ نہ انہیں پنجی زندے ایسا جا پلن جی میں چوری تھی گئی پھار وارے چند بابا تمام جی میں چندن چوری چندہ ویچارا جمعائی تھی غریب انہوں نے کہا جو بلی جو بچوں کو کرے چاہیے بابا اسا قرآن تا کروں اسان چوری چاہیے بابا پھار وارے چاہیے آگے ہی سے موائد کتن تے یقین کئی بیٹھا کتو اچے تجھے گھر میں بیٹھو کہ چور تو جنائن وٹ بیٹھا سب جنن میں وتا پیا قرآن مجید میں اللہ سے فَمَلَهُ مُعَقِّبَاتٌ مِّن بَيْنِ يَدَيْهِ وَمِن خَلْفِهِ يَحْفَظُونَهُ مِنْ أَمْرِ اللَّهِ رب فرمایا ما تمہاری حفاظت جلا فرشتہ مقرر کیا جیکے تمہارے آڈو تمہارے پویا تمہارے سجے تمہارے کھبے یحفظونہو من امر اللہ اللہ جے حکم سے تمہاری حفاظت پیدا کر یاد چوت جن فرشتوں کو ڈاٹا اللہ سے فما والسماء والطارق وما ادراک ما الطارق النجم الثاقب ان کل نفس لما علیہا حافظ رب فما مجھے آسمان جو قسم مجھے چمکندر ستارے جو قسم تمہارا جو ننڈ میں ستا پیا ہوندا ہو پر تمہارے ہکے کا عضو جی رب حفاظت کرو سبحان اللہ رب کو بھی ڈاڈا دیا نوے فیصد بکرا ہکڑو فیصد بیماری اساں جے کنڈیارے میں ہوندو ہو کنڈل کھانو جا اساں ڈٹھو سی قلبی زبان وڈی رش ہوندی شام جو اساں ونجو چاچا پنل دے حوال گھنا جن کڈے کیا تو جوگی صاحب چھا جو جن مرئی مانو جو مرشد ویسا اساں تے دیو تے ویسا جیکا گال کیوں دا وا منن مجھے نہیں دادو جا کا بہو جو یا پوسا انہوں نے مائیے کے جن وطو ایدے منہ وٹا آیا ماں بھی پٹکو پائے ٹوڈی گاڑی دے اتے جو پوتس تا مائیے جو قدو جے اٹھا جے تارا گارا نانگ وانگ پھوکو پئی چھڑے سب ڈجن ماں بھی ڈجیس دل بدی جو ویجو اس تا مائیے کھنی دسی بھئی گوڑا سینے تے رکھیں ہتھ بھئی گچے چھا جو مجھے جنو مجھے مائٹن کے جو فلانے جاتے مجھے شادی کر چاچے پنل جو زمان لہو تا صحیح ماری تھی لہو تو انہوں نے باگر کے چاہا مس مائی لتھیا جارے پٹکو پائے جو انہوں نے پویرہ کے جو بابا مائیے کے ڈیڈ جنو فلانے جاتے شادی کرائے اس جن چلے بیٹھائی تو سا سچ گلے شادی تھی بس جنی ازانو میں پوزاو تا منی دوئی گوڑا ہو جنن ٹھیک کا جن آن پریس چھاجے کرے تا آچن جن اچن چھوڑ انہا جا سبب ہے خوہ میں کتوں کری پیو مانگل مفتی صاحب اگاں پچھا کے صحیح آنے خوہ پاکی ہے تینوں جن پانی کٹو سجو خوہ خالی کے سجو خوہ خالی کے ہوں چاہے سے خوہ پاک تھیو مفتی صاحب چاہے کتو کٹیو چاہے سے کتو ساگو پیو کتو ساگو پیو پانی پیو
असांजे घर में वो कुत्तो पियो आहे असां पिया था जिन कढायूं तावीज़ वज़ीफ़ा पर हू कुत्तो त कढो नी घर में जेका मौसीक़ी राग नाटक फिल्मूं इहो कुत्तो आहे औरतुनि जो मथो उघाड़ो औरतुनि जे नहनि खे या जेका पालिश आहे जेका छोॾे वारी पालिश जेको माना छोॾो करे बीहंदी आहे हुन में गुस्ल बि न थींदो जेसिताईं उहो पालिश लहे औरत हमेशह पलीत हूंदी मथो उघाड़ो हूंदो नी तॾहिं बि उते फ़रिश्ता न ईंदा असांखे बि हुकुम आहे न जंहिं महिल घर में दाख़िल थियो ला तदखुलू बुयूतन गैर बुयूतिकुम हत्ता तस्तानिसू व तुसल्लिमू अला आलिहा घर में वञो त सलाम वरायो इजाज़त वठो भली अम्मा छो न हुजे भेण छो न हुजे न्याणी छो न हुजे सलाम वरायो इजाज़त वठो बिना सलाम जे बिना इजाज़त जे घर में ईंदो थी सघे तो अम्मा जो मथो उघाड़ो हुजे अमर जे जिस्म ते सही नमूने सां पोती ढकियल हुजे अलाए न तव्हांखे पछताइणो पए सलाम वराए पोइ वञो ऐं वेंदा आहियूं त अम्मा या न्याणी हूंदी आहे आदि हूंदी आहे त मथे ते पोती रखंदी आहे खाधो अची वियो आहे खाबो अची वियो आहे मथे ते पोती रखंदी हयादार त फ़रिश्तनि खे बि हया थींदी घर में औरत जो मथो उघाड़ो हूंदो पोइ फ़रिश्ता वीचारा हया वॼे करे हलिया वेंदा पोइ जिन ईंदा वो शैतान ईंदा उलमा फरमाइनि था जंहिं घर में औरत जो मथो उघाड़ो आहे नी पोइ जिन ऐं शैतान हुन जे मथे ते पेशाब करे पोइ किरो बंधन बेबरकती पोइ बीमारियूं शैतानी बीमारियूं हूंदियूं शैतान तकलीफ़ ॾींदो शैतान तकलीफ़ ॾींदो शैतान वॾा जेके आहिनि ॿ हिकु अबियत शैतान ॿियो असवद शैतान हिकिड़ो कारो शैतान ॿियो अछो शैतान अछो शैतान जेको आहे हुन कारे शैतान खां वधीक हराम बदमाश सियाले जे वारनि जी मलफूज़ात में आहे हिकिड़ो बुज़ुर्ग हुयो ॾाढो साले नेक मालूम असवद शैतान वॾी कोशिश कई हुनखे खाराइण जी हिनखे खारियां पर हुनजे चक्कर में न पोइ अॿिए शैतान जो तूं परे थी मां थो हिनखे खारियां पोइ अॿियो शैतान आहे अॿियो शैतान अॼु हुन बुज़ुर्ग खे चयो नमाज भी इबादत रोज़ो भी इबादत ज़िक्र अज़कार तिलावत भी इबादत आहे पर ख़ल्क़ जी ख़िदमत जो सभ खां वधीक सवाब आहे ऐं वाक़ई आहे पोइ चई हाणे मां तव्हांखे वज़ीफ़ो थो ॾियां उन अॿियो शैतान हुनखे चयो बुज़ुर्ग हाणे मां तोखे वज़ीफ़ो थो ॾियां बसि उहो वज़ीफ़ो तूं पढ़ केॾो बि केरु बीमार हुजे मर्द हुजे औरत हुजे रुगो तूं हुन ॾे निहारी हुनजे लाइ दुआ घुरी हुनखे शफ़ा मिली अॿियो शैतान हुनखे वज़ीफ़ो ॾिनो उहो शैतान वियो तफ़सीर में अचे थो पोइ करे कंहिं मर्द खे मथे में सूर कंहिं महिल पुठनि में सूर कंहिं महिल पासर में सूर कंहिं महिल गोॾनि में सूर हकीम तबीब सभु जवाबु ॾेई छॾे पोइ अॿियो शैतान चए कहिड़ी ज़रूरत आहे हकीम वटि वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे तबीबनि वटि वञण जी ही तव्हांजे मुल्क में बुज़ुर्ग पियो थो रहे वञी हुनजी ज़ियारत करे अचो हुन खां दुआ घुरायो बीमार ख़ुशि बाबा उहो मरीज़ जो हुन बुज़ुर्ग वटि वञे हुनजी ज़ियारत करे ऐं उहो दुआ घुरे त उहो मरीज़ ख़ुशि थी वञे छो त शैतानी बीमारी नारा लॻी वल फलाणो बुज़ुर्ग रुगो ज़ियारत कजे बीमारी वई रुगो हथ खणे बीमारी ख़तमु बादशाह हुयो मरीज़ उनखे टे पुठा हिकिड़ी न्याणी उन अॻे शैतान वञी उन न्याणी खे कंहिं महिल मथे में सूर कंहिं महिल पासे में निंड अचे इलाज ॾाढा करायो ख़ुशी न
اب یہ شیطان بادشاہ جے پٹن کے جو کڑی ضرورت ہے حکیم وٹھ وञण जी طبيبن وٽ تव्हां जे इलाइक़े जो बुज़ुर्ग बख्शी साहब हाणे नालो यादि आहे वञो न वञो उनजी ज़ियारत कयो उनखां दुआ घुरायो इंशाअल्लाह ख़ुशि थी बीमार माण्हू त मजबूर आहे पंहिंजी भेण खे वठी विया उते बुज़ुर्ग जी ज़ियारत कयईं बख्शी साहब बुज़ुर्ग दुआ घुरी छोकिरी ख़ुशि थी बादशाह जी थी महीनो ॿ महीना ख़ुशि वरी शैतान तकलीफ़ ॾिनी वरी वठी वञसि वरी ख़ुशि थी वई वरी 2 महीननि खां पोइ वरी बीमार अब ये शैतान चयसि बाबा या हिते ख़ुशि न थींदी या चिल्लो उते गुज़ारे दरगाह ते जे शैतान चवंदो आहे नी 7 रातियूं रहो दरगाह ते अब ये शैतान जो त घटि में घटि 40 ॾींहं उते रहे सुबुह शाम बुज़ुर्ग जी ज़ियारत करे बुज़ुर्ग दुआ घुरंदुसि इंशाअल्लाह वरी कॾहिं बि बीमार न थी उहो बि मजबूर आहे उते साईं बख्शी साहब बुज़ुर्ग जे भरिसां उन्हनि पंहिंजी जॻह ठाराई पंहिंजी भेण खे उते विहारियो हाणे अब ये शैतान जे बुज़ुर्ग जे दिल में वसवेसा विधा हाणे हुनखे चई बुज़ुर्ग खे चई त मुरीदानी आहे बानी आहे नौकरियाणी आहे भला हिन जे ॾिसण में छा आहे हिकु दफ़ो ॾिठईंसि ॿियो दफ़ो ॾिठईंसि आख़िर फासी पियो वॾो बुज़ुर्ग फासी पियो जेसि ताईं बादशाह जी धीउ हसीन त हुई जेसि ताईं हुनखे न ॾिसे तेसि ताईं मज़ो ई न अचे बहानो करे अचे दुआ जे लाइ वज़ीफ़े पढ़ण जे लाइ अचाड़ी में अॻे शैतान चयसि बाबा हाणे हीअ सम्झ बानी आहे तुंहिंजे दर जी तंहिंजे करे हाणे हिन सां हमबिस्ती बि जाइज़ थी अचाड़ी में उन बुज़ुर्ग बख्शी साहब उन सां ज़िना कई उनखे हमल थी हाणे अभी शैतान चयसि तूं त बदनाम थींदे पर सॼी दुनिया जा बुज़ुर्ग बदनाम थींदा हिनखे मारीसि ॿार हिनखे हिते जो हिते पूरीसि उन बुज़ुर्ग ईअं कई उन छोकिरी खे मारे पर उनखे उते जो उते पूरी हाणे अब शैतान वियो बादशाह जा जेके पुट हिकिड़े पुट खे ख्वाब में आयो बाबा तव्हांजी भेण सां ज़िना थी आहे ज़िना मां हमल थियो आहे वरी बुज़ुर्ग बख्शी सां उनखे पूरे छॾियो हू सुबुह जो उथी ॾिनो शैतान हरामी आहे बुज़ुर्गनि जी नफ़रत असांजे दिलि में विझे कहिड़ा किना ख्वाब हुन कंहिंखे ॿुधायो वरी ॿिए भाउ खे 3 रातियूं ख्वाब त तव्हांजी भेण सां ज़िना थी आहे उनखे हमल थियो आहे वरी बुज़ुर्ग बख्शी सां उनखे पूरियो आहे हुन बि चए थो न शैतान वॾो हरामी बुज़ुर्गनि जी नफ़रत असांजे दिलि में वरी टियों जेको बादशाह तख़्त ते हुयो भाउ उनखे 3 रातियूं ख्वाब में शैतान इहो आयो हुन पंहिंजे ॿिए भाउ खे चयो 3 रातियूं थियो ख्वाब ॾिठो आहे असांजी भेण सां ई ज़ुल्म थियो आहे हुन चयो मां बि ख्वाब ॾिठो आहे वरी हुन भाउ चए त मां बि ॾिठो चयो मगर हलूं त सही अञा 40 ॾींहं पूरा कोन थिया नदीअ खे ॾिसी अचूं उते जो पहुता बुज़ुर्ग बख्शी सां खे चयूं ॿिए हवाल असांजी भेण जो चई हुनखे तकलीफ़ थी वई मरी वई पूरे चयोसीं किथे आहे कंहिंखे ॿुधाई को शायदि कोई ॾुआरे माण्हू पकिड़िजी पियो उन वक़्त में बादशाह हुकुम कयो त हिन बुज़ुर्ग बख्शी सां खे फांसी ते लटकायोसि जंहिं महिल फांसी जे तख़्ते ते हुनखे वेहारियो हुयो त उन अबीअ शैतान चयुसि हाणे हिकिड़ो कमु कर मुंहिंजो सजदो कर त इहे रसा हिते जो हिते टुटी वेंदा सॼी दुनिया में तुंहिंजी हाक थी वेंदी तूं बेॾो ई साबित थी वेंदो हुन चयुसि हिते मां तुंहिंजो सजदो कीअं कयां चई न त हर भरो मथो ज़मीन ते रखण जी ज़रूरत न आहे बसि थोरो पंहिंजे मथे खे झुका नियत इहा त कर त मां अबीअ शैतान जो सजदो थो कयां ॾिस त मां कीअं थो कमु कयां तफ़सीर हाज़िर में अचे थो पछाड़ी में उन बुज़ुर्ग बख्शी सां शैतान जो सजदो कयो उते त सजदो जो कई त उन अबीअ शैतान चयसि ओ बुज़ुर्ग मां अबीअ शैतान आहियां
پارے تو کھا ڈو کرائم گناہ کرائم تو کہ فاسق فاجر بنائم ہانے تو کھا ماں پانچو سجدو کرائے تو کہ کافر بنائیو انی بریء من فما اذ قال للانسان اکفر شیطان انسان کا کفر جا کم کرائیں دو سجدہ کرائیں دو ناجائز کم کرائیں دو فلما کفر قدر ملک کافر تھی نہیں دو شیطان جو دو دس انی بریء من کما تو خود بیزار اللہ رحم کرے اکسی سا جڑا بزرگ بھی رہ جیا تو تاہی ایسا چاندے آئی جوگی کھڑی گالا اللہ سے رحم فرمائے وڈا ہر بان شیطان ہے جس تے انسان جیرو آتے اس تے خطرے نہیں اللہ تعالیٰ بچائے عقیدے کی حفاظت کے ایمان عقیدو مضبوط بنائے سب کچھ اللہ دے موت حیاتی جو مالک کے اللہ جو نالو زور سوٹ نفع نقصان جو مالک کے عزت ذلہ جو مالک کے موت حیاتی جو مالک کے پٹا نہیں نیانے جواروں کے اللہ نبی صلی اللہ علیہ وسلم فرمایا من کان آخر کلامی لا الہ سب چو زور سا لا الہ الا اللہ دخل الجنہ مجھے نبی فرمایا جائے مجھے امتی جو آخری وقت میں عقید ہوا لا الہ الا اللہ ضروری نہ اس زبانت ہے لفظ اچھا یہ ضروری نہ اچھی وجہ زبانت ہے تو بلی گالا اور ایک کو مسلمان جمعہ نماز پڑھی باہر نکتو ایکسیڈنٹ تھی بے ہوش اسپتال کھنی 18 دن 18 بے ہوش پہ ہو بے ہوشی آری حالت میں مری ہو پر آخری وقت میں نے جو عقیدو لا الہ الا اللہ مجھے نبی فرمایو بھلی پچھاڑی میں زبانت لفظ ناچن عقیدو یوں تس مجھے نبی فرما دخل الجنہ یوں مجھے امتی جنت میں دا سبحان اللہ چاندیا توحید پر اس موحد اللہ آوارا بزرگن ذاتان جو تعلق واحدوں کے دنن بھوپن نے نہیں جالی تعویزی ملا یہ جالی پی رہی قرآن مجید پڑھو جہاں گھر میں جنن واری تکلیف ہو جائے مجرب وظیف ہوا 40 ڈیہ سورت بکر پڑھو جن ہوں تو دھالو ہی نہ پو بھی جے کر تکلیف تھی تو بیماری علاج کرا بیماری تھی پئی جو تمام سمجھا تو دینا کہ مریض ہے کہ شاید جن کو پتو کون تو بھائی ڈاکٹر آئے بیمار گھر میں موسیقی راگ ناچ گانا یہ ماحول نہ ہو پانچے نیانگل کے بے پردہ بنائے کرے باہر نہ کرے خصوصاً اسکولن کالجن میں مخلوط تعلیم جے یہ سب مریض تھا جنن جکے بھی وڈا وڈا مانگو جن گھر میں پردو نہ ہے نیانگل کے پردو نہ ہے یہ عاملن وٹ ویٹھا 2 لکھ 3 لکھ خود اساں جا جماعتی تعویذیان 5 لکھ 10 لکھ یہ منسٹر ہونے کے ایک اساں جو جمع میں نالو نہ تو 50 لکھ جی گاڑی ایک وظیف مسئلو حل کرو بابا نیانی جوان ہو جائے پٹ جوان ہو جائے مسجد میں قرآن مجید گدے کرے پڑھی سکن کہ مسجد میں یا مدرسے جی حال نیانی بھی جوان ہو جائے پٹ بھی جوان ہو جائے ایکڑے حال میں سائیں پڑھائے انہوں کے حلال تھا حرام حرام جائز نائے قرآن مجید جے کا پاک تعلیم ہے پٹھنے جوان تھی انہوں مسجد میں مدرسے میں ہکڑی جاتے نہ تھا پڑھی سکن تب وہ انگریزی تعلیم ہے اسکول کالجن میں جتے نوجوان چھکرا نوجوان نیانی نوجوان ماسٹر پروفیسر لیکچرر پہ پڑھائے یہ کیا اجازت ہے یا حلال شبت سا پیما 2 مہینہ چھڑے تھا جن قائد اعظم یونیورسٹی نیانی نوجوان 25-30 سال سندھ یونیورسٹی میں ونجو تو یہ ولر ویٹھا آئے بھی میں ماں ویو ہاں بس
کہڑا دکھ تواں رو بیان میں ارے ظالمو یہ نیالیوں محمد مصطفیٰ جی امانت یہ اساں کے جے نیانے موقع پانا کے نیالیوں یہ نیالیوں رب نبی سے نیالیوں اساں وٹ امانت یہ پیدا اساں جے گھر میں تھیون ظاہر اساں جے گھر میں تھیون حقیقت میں یہ محمد مصطفیٰ جو نیالیوں انہیں جی حفاظت کرے بابا مہینہ ہوتے بیٹھیوں ماں تواں کھا پچھا تو پیو پی باپا جے نیانی جا خیر خواہ نہیں اپا جے نیانی جا دشمن من تھو تھا کن لیکچرارن کے پروفیسر ہوگی آزادی نیانی جے مارکو اساں کے کرے کرے جنازے بناو یونیورسٹی میں تاں جو دوستا پروفیسر تاں جو جماعتی لیکچرار ہونا کے چودہ آزادی نیانی کے مارکو جے ماں جو ماں یو گناہ جو کم نہ کرو ماں چوندو ساس نہ پاس کرے کاری ضرورت انہیں پی ماں جانو بے غرب تو دنیا میں حج کے نو عام سفر ابتدا کو وٹی انتہا تے پاکیزہ سفر مجھے نبی فرمائے اللہم اغفر للحاج یا اللہ جے کو حجت اچے دونوں کے معاف کر حاجی کے تم معاف کر پر مجھے نبی فرمائے ولی من استغفر یو حاجی جنجلا دعا تو گرے انہوں کے بھی معاف کر حاجی حجت واپس تو موٹے اللہ تعالیٰ انہوں کے گناہن کا ہی پاک کرے تو جلے جب ہانے اماں جے پیٹ میں باہر آئے مکے میں ایک وہ نفل پڑھو تو لکھ نفلن جو ثواب ایک وہ قرآن مجید جو ختم کرو لکھ قرآن دے ختمن جو ثواب مکے میں جے کرا تو ایک وہ روپیوں خرچ کے تو لکھ روپے جو ثواب ایڈو عام سفر پاکیزہ سفر ایک وہ نبی جو صحابی نبی سے سنگت جاتے دو انہیں پاک فرمائیوں تجھے اہلیہ کا تھیا چیسے وہ حجت بیونے قافلے میں نبی سے فرما تو واپس موٹ پانچے گھر واری سے گھڑ حجت جے سفر میں شریک تھی تو کہ جہاد تے اللہ جی اجازت نہ چھوچے تمام بدھائیو نبی سے چھوچے سفر تا پاکیزہ ہو جے کو مسلمان چوے تسائیں بس دل پاک ہو جائے دل پاک ہو جائے مرد ہو جائے عورت چوے تو اکھن ساموں جی مرضی ہے جے کی ونے سو ڈسا انہیں جو بدماش ہیں کوڑو دنیا میں آئے جے کو چوے تو بس دل تے دل پاک ہو جائے اکھن سا بھلی ڈسو گیا زیار تو کہو گیا تواں کھا ماں پوچھا صحیح سب کچھ دل تے بھلی نیانی اگے چھڈیو بھلی نیانی اگے چلی جو قائد اعظم یونیورسٹی میں ڈاکٹرانی تھی بھلی یتی لطیف یونیورسٹی میں سندھ یونیورسٹی میں چلی جو بابا مائیوں بس دل تے انہیں جب بدماش ہے کوڑوں کو دنیا میں آئے دل تے تو رب اچھو فرمائے قل للمؤمنین یغضوا من ابصارہم پانچے نظروں کے ہیٹ کے بالکل حرام ہے یا مخلوط تعلیم سب چوتا تھا سا جو نیانے ڈاکٹرانی تھا پر ماحول ہی کو نہیں اسا مدرسن میں یہ کیا تھا جو مدرسن میں وفاق وارن شرط کہو آئے تو کو بھی مولوی بھلی پردے میں مائن کے نہ پڑھائے بس آنے 15-20 سال تھی آنے پانچ نیانے عالمیان تیار تھی ونیا کو ہر مدرسے میں تقریباً آنے عالمیان نیانے جو مدرسہ آنے ہوتے مولویان بھی پڑھائے خیبر میں اساں نے بس مدرسہ ہوتے کو بھی مرد نہ مائن کے مائیوں پڑھائے ساجے مدرسہ میں جے کا پاک تعلیم پردے میں مولوی مرد مائن کے پڑھائے تو انہوں میں بھی بڑا نقصانات تانے کرے وفاق وارن شرط طریق کرے جو آئے کہ بھی مدرسے میں کو مولوی مائن کے نہ پڑھائے مائن کے مائن پڑھائے تو ٹھیک آنا تو مدرسہ یہ وفاق میں داخل نہ ہے بھلا عورت مقصد نوکری کرے نوکری جو مقصد جہاں پیسوں کمائے یہ پیسوں عورت گھر میں نہ تھی کمائے سکے رلیوں سے بھی ایک رلی 30-30 ہزار رلی آئے مچو رلی لٹا سے بند ٹوپیوں ٹھائیں اگر ٹھائیں سوٹر ٹھائیں
یہ پیسہ تا عورت گھر میں پردے میں وہی کرے کمائے سکے تھی نوکری کرنی کری ضرورت ہے عورت گھر جی رانی گھر میں وہی کرے بچہ تیار کرے حضرت عبداللہ بن زبیر کی حجاج بن یوسف پھانسی تے لٹکایو مکے جے چوک حجاج جے ماتیس تے ابن زبیر جو لاش نہ لائیندس جس تے ابن زبیر جی اما مو کے منتو نہ کندی مانگو بجے عبداللہ بن زبیر جی اما کے جو اما اسما سبحان خبر تو اما اسما کے رہے حضرت ابو بکر صدیقہ جی وڈی نیانیا اما عائشہ صدیقہ جی بھیڑا زندگی جو ایک روسارو نوجوان پٹ سولی تے لٹکو پیوا اما حجاج کے کا اپیل کر من لاش تجھے حوالے کرے واہ اما اسما تجھے ایمان جرتوں قربان روئے کاندی بے صبری کاندی کرے گھرموں نکتی ہاتھ میں لٹھڑی پئیاس مکے جے گھٹن ماں کرندی انہیں چوک میں جے پوتیا جہاں چوک میں انہیں جو لفتے جگر سولی تے لٹکو پیوا مسلمانوں چاہ منظر ہوندو جو ایک قرآنی اپنے پاجے جگر جے پٹے پاجے جگری پٹے کے سولی تے لٹکندو جسے پر انہیں وقت میں بھی روئے نہ پئی لٹھے سٹے کڑائی کرے بیٹھیا آنگر جو اشاروں کرے جیستی شاباش ابن زبیر تو پاجے اما جے تھن جو حق ادا کرے چیدی کچھ دیر سے منبر پہ کھڑا ہے یہ خطیب کچھ دیر سے منبر پہ کھڑا ہے یہ خطیب اب بھی اپنی مرکب سے اترتا نہیں ہے سوار اما اسما چاہتی مسلمانوں مجھے بچے کے درسو جنب جے رویو تب منبر نبی تے چگی کرے ظالمان کے حق جو کلموں چڑھو پر جو شہادت کا بعد بھی سبین کو بلند بیٹھوا ظالم کے حق جو کلموں چڑھ رہے ہوا چاہتی واگے واضح میرا جا پٹو عبداللہ تو تے انہیں اما جو پٹوا جے کا تو کے جنہ لولی دی دی تپر وضو کرے شہادت جے کلمے جو رد کرے تو کے لولی دی دی پٹو نو لولی جو تو حق ادا کرے جا سبحان اللہ ہزار موبائل پہ جیسے سے پٹو روئے دو گھنے جو بجھا تھی تی مٹو آنے یہ وڈا تھی کرے اما جی ہتھا کی سنا دعا کرے اللہ تعالیٰ رحم فرمائے گھر میں قرآن وارو ماحول نماز وارو ماحول پردے وارو ماحول بناؤ انہیں جو مزو اسا چکھیو نہ ہے نماز جو قرآن جو پردے جو مزو چکھو کیڑی برکت ہے کیڑو سکون کیڑی راحت افغانستان جے مسلمانن قرآن جے قانون جو مزو چکھیو تانے کرے کان جی کہانی نہ تھا کہ بھلی کیر تسلیم نہ کرے رب اسا کے کافی انہیں جو مزو چکھو دے سہی پڑھائے بابا نہ تو اولاد ملک یہ جے کہ اسا جا قوم پرست کامریڈ دیشی یہ لوسی لڈو یہ سب دہریا دا یہ منکران قرآن جا اسلام جا دہریا ماں دے ویٹھوز سید اللہ کمبر وارا ہویا کمبر میں وہ سید اللہ فرمائے تو مولانا عبداللہ چاندوی دے ویٹھو حیدر بش کامرے دو حیدر بش جتو ہی بے نمبر میں سبق پڑھائے گا اسانے جی نصیب میں آگا ملا وہ تے تقریر جو کرے کمبر چھے بوڑے ملو تمہاں جی اللہ گڑا پیدا کیا تمہاں جی اللہ کھچر پیدا کیا تمہاں جی اللہ اٹھ پیدا کیا گھوگا پیدا کیا اسانے سائنس کار ٹھائی پیجارو ٹھائیو جہاز ٹھائیو ہیلی کاپٹر ٹھائیو بس ٹھائی ریل گاڑی ٹھائی کائے جو بڑی اللہ جو سواری اسانے سائنس جے سوارن جو مقابلو کرائے این وقت قوم پرست جکے تھا جاپان امریکہ برطانیہ یہودن کے بھلو تھا داوے بھلا انہوں نے سکھ ہے اساں وٹ کوئی سکھ کونی انہوں وٹ کوڑ کوڑے بدماشی کانی یہودن وٹ 99% جے کے بار انہوں کے پنجے پی جو پتو کونے چوندا یہ بھلا
असां जो दोस्त हो ॿिए प्रोखास जो चई अमेरिका में बरतानिया में जेकर का औरत तव्हांजे साम्हूं अचे नी ऐं उन औरत खे चयो त तूं तमामु ख़ूबसूरत थी मूंखे ॾाढी वणी थी तो माई हुनजो शुक्र अदा हुनजी तारीफ़ हिते तव्हां ईअं असां केरु का माईअ खे ईअं चए त उंदर पुछिजो माना गैरत जो हुननि वटि नाम निशान कोन्हे असांजा क़ौम परस्त कामरेड देशी चवंदा त उहे भला हिकिड़ो डॉक्टर कादर मक्सी वीचारो असां विया हुआ हुते निमाज़ पढ़ंदो असांजो शागिर्द आहे हुनजे घर ट्यूशन बि क़ुर मजीद पढ़ाए हुनजो पुटु बीमार थियो त सूरत यासीन पढ़ण वेंदो हुओ तव्हांखे भई कि माई सूरत कंजरी चई डॉक्टर कादर मक्सी इहो क़ौम परस्त आहे इहो गद्दार आहे पुटु बीमार थियो त अरबी तरानो थो पढ़ाए माना क़ुर मजीद खे अरबी तरानो था चवनि क़ौम परस्त असां बि आहियूं असांखे भला सिंध जा माण्हू कोन था वणनि पंहिंजी क़ौम असांखे सिंध त असांखे वतन प्यारो असांजी जमीयत सिंध जे लाइ लड़े थी जिथे किथे ॾिसो था राशिद भील कोली मारेजा सभिनी सां खवे बीठो पर ही कहिड़ा क़ौम परस्त जो जेको नबी से जो गुस्ताख आहे उनखे तव्हांजी कब्र ते सलाम कनि शाबाश तो तमामु भलो कमु कयो रियाज़ चांदियो न्याणीअ जी त शादी कराए त हिंदुनि जो पिंड ते विहारे हुनखे तूं पढ़ाईस निकाह वरी ईसाइन जे पादरी खे चई त तूं बि बरकत खातिर मुंहिंजे न्याणीअ जो निकाह नाराज़ त कोन थींदो न कन्या वरी सिखनि जे गुरूअ खे चई त तूं बि बरकत ख़ातिर पंहिंजे सिख मज़हब मुताबिक़ पढ़ाईस निकाह हिकिड़ो मुला बि वेठो इहो लानती मुला जेको निभाऊ जेको हिते आहे हाणे ही हाल आहे इहे साईं असांजे सिंध वारनि खे हक़ ॾियारे दुआई घुरी था सघूं अलाह हिननि खे हिदायत करे ॾिजे राजा ॾाह रखे था चवनि त शहीद चवनि था क़ौम परस्त या कोन था पंहिंजे पुटनि जा नाला था राजा रख ऐं मोहम्मद बिन कासिम जेको ग्वादर खां मुल्तान खां कोटिया खां ज़ियारत इहो सॼो सिंध अथव तारीख़ तव्हां पढ़ी ॾिसो एसि ताईं मोहम्मद मुस्तफ़ा जो कलमो पहुचायो चवंदा हो ज़ालिम हाणे तव्हां ॿुधायो हिननि जो तालुक़ कैसा नौजवाननि खे गुज़ारिश थो कयो न फितने खां बचो तव्हां वॾनि खे बि चवंदो त असांजा मुंहुं आहे त नौजवान खणी उलमा खे गाड़ियूं था ॾियनि जुनूनी मुला इंतिहा पिसंद मुलनि जो दीन न खपे दीन असांजे पीउ जो आहे दीन मोहम्मद मुस्तफ़ा तव्हांखे ख़बर आहे चोर जो सभ खां पहिरियों हमिलो चौकीदार थी चौकीदार खे मारियो चौकीदार जे ख़िलाफ़ नफ़रत फैलायो पोइ आसानी सां माल चोरी दीन जा चौकीदार आलम हिननि खे एजेंटा मिलिया त उलमा जे ख़िलाफ़ नफ़रत फैलायो उलमा खे गाड़ियूं पाण ई हिननि जो ईमान आसानी सां पर जो वाइदो कयो त असां दीन जो बि पहिरो ॾींदासीं त उलमा जो बि दिफ़ा असां अतामा जी ॻाल्हि पिया कयूं त मौलाना अब्दुल्ला चांडियो वेठो हो हुते खट ते पुठी बुगाड़ी हुजेसि तकरीर जो ॿुधई त उथियो कमीज़ कुले सभु सुभाणे सिधो कामरे जे जलसे में कामरे जतो ई खे चईं त वे त मां तोखे सुवाल जो जवाबु ॾियां हुन चयो त इहा ॻाल्हि कहिड़ो बोलाए मौलाना चांडियो साहिब स्टेज ते आयो चेड़े कामरेड हैदर बशा मां त सम्झंदो हुउसि तूं वॾो पढ़ियल ही अॼु ख़बर पइजी वई तूं जहिड़ो जाहिल दुनिया में कोन्हे अड़े बेवकूफ़ मुक़ाबिलो कराइबो आहे जिन्स जो जिन्स सां जिन्स जो गैर जिन्स सां मुक़ाबिलो न थींदो आहे साह वारी शइ जो मुक़ाबिलो साह वारी शइ सां थींदो आहे बेसाई शइ जो मुक़ाबिलो बेसाई शइ सां थींदो आहे
सावारी शे जो मुकाबलो बेसाई शे सां नथी करे। अल्लाह गडो पैदा कयो, घोड़ो पैदा कयो, खच्चर पैदा कयो, उठ पैदा कयो, ये सब साह वारियूं शयूं आहिनि। पर यारो गडो पैदा त करे ॾेखारियो, अॻो घोड़ो ऐं खच्चर ऐं उठ पैदा करे ॾेखारियो, पोइ मुक़ाबलो करायो। अॻे दहरियो कम्युनिस्टो, रब जी ज़ात जा मुनकिरो, असांजे रब तव्हांखे 1400 साल पहिरियों चैलेंज ॾिनी आहे, इन्नल लज़ीन तदऊन मिन दूनिल्लाह लन यख़्लुक़ू ज़ुबाबा। तव्हां दहरिया कम्युनिस्ट साइंसदान गॾो त कोन पैदा करे सघंदव, खच्चर ऐं उठ त पैदा न करे सघंदव, पर न जेतिरी साह वारी मक्खी बि तव्हां पैदा करे न सघंदव। भली सॼी दुनिया जा तव्हां जहिड़ा कंजर गॾु थियनि, सभु चओ सुभान अल्लाह। तव्हां जहिड़ा कम्युनिस्ट दहरिया रब जी ज़ात जा मुनकर सभु गॾु थियनि, मक्खी बि कोन पैदा करे सघंदा, पर मक्खी न को का शइ खसे त वापसि बि न करे सघंदसि। ज़ऊफ़ तालिब वल मतलूब, तव्हां कंजर साइंसदान दहरिया कम्युनिस्ट बि कमज़ोर। इन्नल्लाह क़वियुल अज़ीज़, ताक़तवर सिर्फ़ रब जी ज़ात। मौलाना चांदी साहब चयो तव्हांजे साइंस कार ठाही, पेजारो ठाहियो, जहाज ठाहियो, हेलीकॉप्टर ठाहियो, असांजे रब सिज पैदा कयो आहे, सम्झो सुभान अल्लाह। चंड पैदा कयो आहे, सितारा अतारिद मुश्तरी ज़ोहरो मरीख़, लशम्सु यंबगी लहा अन तुदरिकल क़मर वलल लैलु साबिक़ुन नहार। काहे अचो पंहिंजी कार, काहे अचो पंहिंजो पेजारो, काहे अचो पंहिंजी रेलगाॾी, काहे अचो पंहिंजो जहाज हेलीकॉप्टर। असांजे रब जे सिज सां रफ़्तार में मुक़ाबलो करायो, चंड सां मुक़ाबलो करायो, ज़ोरे सां, मरीख़ सां, अतार सां, मुश्तरी सां मुक़ाबलो करायो। ख़ुदि तव्हांजे साइंसदाननि कंजरनि जो चवणु आहे त हिकिड़े सेकंड में हिन सिज जी करोड़ मेल खां वधीक रफ़्तार। उन कामरेड मौलाना चांडी साहब जे हथनि खे चुमी ॾिनी, पोइ मूंखे तूं अलाह सम्झाए। उलमा जे हथनि खे चुमियूं ॾींदव त रब सम्झ में ईंदो, उलमा खे गारियूं ॾींदव नस्ल बर्बाद थी। अचाड़ी में कबर ते को कुल पढ़ण वारो बि न मिले, इहो यादि कयो।